खड्गं जग्रगदे सुचापवरिहान् शूलं वसुण्डिं शिरः शङ्खं सन्ददतिं करैस्त्रिनयनां शर्वाङ्गभूषावृतां नीलस्माद्यतिमाश्यपाददशकां शेवे महाकालिकां यामस्त्वत्वपितौ हरौ कमलजौ हन्दं मधुं कैडवम् अक्षस्त्रगवर्षं गदेषु कुलिसं पद्मं धनुस्कुण्डिकां दण्डं शक्तिमसिं च चरमजलजं घण्टां सुराभाजनं शूलं पाशुसुदर्शने च दहतीमस्ते प्रसन्नाननां शेवे शेरिमर्दिनीमिह महालक्ष्मीं सरोजस्थितां घण्टां शूलहलानि सङ्गमुसले चक्रं धनुषायकम् हस्ताब्धिर्दहते घनान्तविलसन्निहितां सुदुर्लभप्रभां गौरी देहसमुद्भवं त्रिजगताम् आधारभूतामां पूर्वामत्र सरस्वती मनोवजे सम्पादये दयाळुनीम् ॐ ह्रीं अक्षमालाधिपतये नमः साधे साधे परकल्पे परकल्मि महामाये महामाये सर्वशक्ति